हमने के गाड़ी ना दे जौन गाड़ी दी हमने के मुंह में दही जमा दे छोड़िए करीब बैठा हूँ बबुआ निर्मल झाल लो यही पर तक होने पेट चदवा लायक भइल बिया बहन टिटना लाए आज एने के कर बेटी बहन के ऊ कहीं जाओ ओकरा समाजी हो बड़े सब सुमिता वाहनी के तबा एकरा बहनी के बूरी में दौड़ के ढुक जाले गरीब बहन के गाना तो सिरफल पे ले ना महतारी कहे कले भोसड़ी वाला को एकर माई के गाड़ी मारो मामूली रंडी है का अरे बाप रे बाप ये रंडी के जवाब दुनिया में ना मिले भोले बबुआ हो कहाँ जाए लगलो छेनरो आओ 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 तार बुढ़िया फाड़ दे तार बुढ़िया चियार के देखी जे कहाँ बाड़ू तर बुरी बा कहवा कर माई छोड़ के तारा बुढ़ी में मकठा लगल बा बाबूजी कह दे तारू एकर बहिन सुतल ठेकैचा संग लांगड़ा के ठेकैचा संग धराइल तकर बाप कटा गेले करे बहिनी के बुरी हंग होके सुखले हमरे के अपन बाप के क्रिया ना कोले से करे बहिनी के चोद बात हमनी के लय में कहत नहीं जे ताल में कहत नहीं और लाज नहीं खला कत रही तबा माइक पे बैठ के 15 गो 20 गो गाड़ी हमरा के देलन हां हमरा जातीय सूचक भाषा बोलले हैं का हमरा भुइहार कोनो आजाद जाति नानु हो एकर माई के बहनी जते ब्यास भइले करे बहिनी घरवे के जमल तारलो राजपूत भइला हां तरी परशुराम बाबा त काट के बिग देले रहे हमन एक तार माई संग सुतनी जत जन्म लिहल एकर माई कहलस कि हमरा के पेलो तो बबुआ के हमर ब्यास बना रह दलो मनोज के तू भोसड़ी वाला माई चोद बहन चोद कला है हां सजिंदा के गाड़ी दिहल जाए पाउन हनु सजिंदा के गाड़ी ना दिहल जाए ब्यास ब्यास के लड़ाई होले नचनिया पे बेम कसा चले तू हमरा मनोज के लगला गाड़ी देवे आ 20 कोट गोरिया वाला है हम गाय देखी हम फुहर पत्थर वाला ना है हम इनकर बात बड़ी परहेजी ले जानते नहीं भोरे हई चैनल वाला लोग कहीं डाल दे लालू तो पूरा देश के लोग हमरा के फोन करे लगे कि का कमल बास करी हर ई न बता गल जी घर गैंग करता बाबा देखे हमने के फुहर का मोट डाल दिए बाकी ससुरा के लाज बा नहीं तो आनो हो देखो का बताएं हम जीवन भर गवनी गाड़ी के नहीं के ले लय और ताल से लोग के पटक देले बने आई गवतो बा जाति सूचक करियो तो हां वो ने क्या बाबू हंसा ओकरा संग दो तीन को बाड़े स मऊ एगो अनिकेतवा हो ओकरा माई के पेशाब रुक गई कहले जे बेटा हमारे के हॉस्पिटल में ले चल हमार पेशाब रुक गइल बा कहले जे माई डॉक्टर कहे का गइले कमरे रहे को चोभ रखले बनी तोरा बुरिये में हुर देता नहीं तोर पन रहवे खुल जाई तू बेटा हमें सब अपना माई के बुरिये में बांस धास के उनकर मूत गिरा देले अरे राम राम ओइसन हमें से बेटा मैं न जाई हवा से करी बहिनी के चोद अब बताई है ढोलकवा ला जन बजावता है यानी के बहनी के चोदत चोदत थाक गेल भाई यानी के लाज है बा यानी के मुंह देखावे ला हमेशा हाय है हां यानी के बहनी के संग सुतले धरा गेले एकर बाबू रेल में कटा गेले एकर लाज है बा बेटी छोदवा के बा हंसता किरियो नहीं कोले करी बहुत चोद अरविंद के करा के रखले बड़ो तारा बहनी संग सुतल बकल जे सूती एकरे चलते हमारा गाँव नहीं संग नाम बा ना तो ये हाफ लंगड़ संग रहत रहे भाई ढोलक वाला हाफ लंगड़ संग रहे ये अपना बहन संग सुता के अपना संग रख ले एकर बाबू रेल में कटा गइल अभियो क्रिया कइले बा
ये तीन भाई बड़े से तीनों के तीनों अपन बाबू के पूछबे न कैले से अभी विजेंद्र गिरी संगे कर महतारी सुतत मोहम्मदपुर नाम मीरगंज में अपन माइये कहले कि 14 क्या गइले बताओ। अभी ऐसा बेटा हम ना देखने हमारा सोझें के द्वार पर बैठल बने आ गौर ली अपन गाँव में गोपालगंज शहर में अली तो कहत रहे कि काम आई चाचा से 14 के चली अइलू तो हम कहीं अभियान तो ऐसे कहे बोलता रहो तो कहते रही मदद नहीं 7 दिन इजा रहत नहीं के 6 दिन उजा रहती 1 दिन गोपालगंज रहती है ये हमारा चचवे से 14 बतिया हम करे हरी बबुआ ऐसा कहे बात कले हरी धन बड़े तोरी बहन चोदो पिलुआ पड़ जाई रे दादा लंदन के चलते जान मने तो कहत फिरता रहा हाय हाय। अब हम कहते हैं कौन जिला परिषद बनल सब गीत सुना अब गीत गाई का रहा ए भाई ए फलाना भैया ए राजा काहे ना उनको बेरिया तू कहला है बतिया के तनी कही तो हमारा हो जे नहीं द्वार वाला भी दोनों पक्ष में बाड़ा कहते जी ऐसा जिला परिषद ऐसा से जिला परिषद इनका माई के चोदेले से ना हम तारा माई के कबो नहीं चोदेले ना ना कसम भगवान के सूर्यनारायण के क्रिया खाता नहीं हम तारा माई के जाए दिन चोद देब वो दिन नरक में हम बास हो जाए ना ना क्रिया खाता ना तोरा माई के कबो नहीं चोदले न चोदब अन विश्वास बच्चों देखा जय जी छोड़िए सरवन कह कर बहन चोद का लाज बा ना बुझाता है बैठ के गरिया देता तारा घर बुझे के चाहता है बाबू तू उद्घोषक हवा बैठ के गाड़ी देते हुआ तुरंत कहता कि नहीं ऐसा मत बोलिए तू मना कैले सब गाड़ी देते बा मना करता ये मना करता कमलबास करे को हमें जिनकर 20 को गाड़ी बर्दाश्त करी ले चैनल के चलते बर्दाश्त करी ले करे के रहो अब तोर इज्जत है बरा हमरो रह जे तोर आज इज्जत हमरो चलिए जा हां तोर माई से जे होई फजील होते हमरा कहने पहुंचे लगी घबड़े हे जान छोड़ी जाए जी का माई के बुरिया उलार दे उलाट दे रुको भी ना उलार दे उलार दे आई बात है काना का लौंडा है तोर बहनिया के जामल है हां तोर बहनिया बिगल रह लेवल है नवा पा ओकरे जामल हरे ससुरा दे तोर बहनी के भगना तोरी बहन का हित चोदो गीत गावे के बका माई पर गीत गावे के बा तो लगातार अपना फुआ के चोदवावे अरे ससुरा का सारा गीत गावे के बा माई पर बहन पर जहाँ आई बनी जा आ तू लगातार अपना फुआ पर सुबह से आके अपना बहनी के अपना बेटी के चोदावे बाजगर ला तोहरी बेटी की बुरी में लबदा हो हट करी बहनी के लेड़ के बाता फारो हां एकरी बहनी के गुह के जाप करो हां तारा बहनी के लेड़ पर मचान डीलो तारा बहनी के सनुखी में दौड़ के ढूको हां ए तोरी बहनी का बुरी ओढ़ हो तारा बहनी के बुरी टूंगो तारा बहनी के बुरी लोर हो अब ये हमरा संग रही है करा बहनी के बुरी में टांगुनी पेलो अरे लाई के हमेशा 14 वाला हम ना करे करा बहनी के बुरी टूंगी दी
लोर ही दे मचान डिल दे कर बहनी के लेण के बाता फाड़ फाड़ दे गरीब बहनी के लेण के सिरई बना